खातिर मैं तो दुनिया भर के निंदा खोद चर्चा सुन रहे हूँ मैं। सुखाय गेंव मैं तोर खातिर। त मोर पछारू। तोर पछारू नहीं, तोर अंगारू हे सुखाऊं। नहीं त काही नहीं होय गे, त बतास नहीं त। काही नहीं से गलती काम कर देंव मैं, त मोर पछारू ते दसर बदनाम सुनथस। मैं गे रहूं खरखरान में गइया मिलाऊं, गइया इकट्ठा करें। सकारी होय गे, मैं कहूं जाऊं गइया इकट्ठे करी आऊं, अइसे कहत मैं जाऊं गई, मैं वही मैदान में उहाँ रहे, अनूप रहे, दिलीप रहे, अजमेर रहे, सुकल के पापा रहे, अउ कुलदीप रहे, अउ सुखद सेन रहे, सबई कोई रहे उहाँ। हाँ। कस के यार, तोर अउ मोर चर्चा बतवाई, बताऊं। पूरे गांव हल्ला मोर दाई दादा बदनाम कर दे, मोर बहू चट्टू हे, भड़ू हे, कस तोही कहे। मोला कथे? हाँ। तोर दाई दादा? मोर दाई दादा, तोर सास ससुर। मोर सास ससुर। हौ। चर्चा बदनाम करथे। चर्चा बदनाम। चोट्टी अउ भड़ू हे कथे मोला। भड़ू हे, 60-60 वारी राजश्री खाथे, 80 वारी राजश्री। कितना सुने यार, मोर बेटा कुछ काम नहीं करे, खटिया में गोड़ झुलावत हे, सोए तक नहीं, कइसन सुनही ते यार? हे भगवान, ते तो जानते जाथस यार, सब दिन मैं काम बुता में, कोन दिन मैं घर में बइठ के रहथों बता? सब दिन तो मैं काम धंधा में लगे रहथों, बिल्कुल नहीं रहूं। लगे तो रहथस, देख, मोर दाई ददा ल तैं भगवान बरोबर मानस। सब झन नहीं, भगवान पत्थर ला मानथे नहीं, हाँ। मूर्ति ला मानथे। मूर्ति ला मानथे। अउ अपन के तोर दाई ददा हे, मोर सास ससुर, ओला मैं भगवान मानथों। नहीं, सब दिन आए गए। ओला मैं भगवान बरोबर मानथों, अउ मोर कइसे के अतना अपन चर्चा बदनाम करही, त मैं कइसे के मोर जिंदगी कटही तोर घर में बता। मोर घर में। सो जा रे तू, मार के रोद लग गए बाते। गोली, सोजे गोली, तू ही पानी हो गई। गोली, गोली खवा। सीता लैला है। ना रे, तू ही छाड़ के भागे जो कइस करे। नहीं, छोड़ो, कस के छोड़ो। अरे। सरकारी अस्पताल में लाई दे। अस्पताल में नहीं लगाई, वो डॉक्टर के नाश करे बिगेड़ दइस या की सूजी खा। अस्पताल में, अस्पताल में। सारी अस्पताल ही गोली पानी। कनिया को कितना मोरो कनिया कड़गा है धान नो नाई मेरे। खम्मा को जुता है रे। मलाई। डगर के छाती ल टोर दे अब तक। मोरो तो मिस दे रे, नर नारी वही के नाम तो बने हैं। अरे, अरे, अपन पति सतियारो, मोर सेवा तैं करे। तोर सेवा मैं करहूँ, मोर सेवा तैं करे। ने, तब तू जिया। नर नारी वही के नाम नर नारी बनत हे। 4 दिन की जिंदगी है। 4 दिन की जिंदगी है रे। मर जाब, आखिर मर जाब त मरघटी में मिलब ना रे। दूर से बतवा ली रे। हाँ, बतवा ली। बतवा ली। सुनथस निया? काहे नहीं? अतना पना कर चर्चा बदनाम करही त मैं कइसे करके काटहूँ तोर घर में जिंदगी? का जानवर इतना खराब है लग गए मोहिना। सुन। हाँ। अगर मोला नहीं अलगे राख के तोर घर में रहूँ नहीं, नहीं रहूँ मैं, भाग जाऊँ। हाँ, हाँ, हाँ। भले मोर दाई दादा छोड़ जा, लेकिन मैं तोहे छोड़ नहीं सकूँ। मोर सब दिन कोन साथ दही? मोर जोड़िया जाऊँ साथ दही। दाई दादा तो अथवर के संगत है। सब दिन मैं साथ देहूँ नहीं? हाँ। तोर दाई दादा तो नहीं देवय। हाँ, हाँ। अगर मोला दे अलगे राख त चल अभी तोर दाई दादा से बांट मा। चल। तब बात के लिए रहूँ मैं। मैं तोला अलगे बांटा लेहूँ, अलगे तोला राखहूँ, दाई दादा से भी तोर सामने बांटा लेहूँ। हाँ। दाई दादा हम निकाल दूँ बिखर से। चल। चल। अरे सुन। हाँ। कइसे में तो, अरे 5 बोरा भुरठा बेचिस करके बतावय दाई। हैंडपंप में गे रहे ना। अनीता, सुन, अनीता, सुकनिया, अरे सुकलिया, बिसरती, अरे वहू रहे। हाँ। अरे मुक्तिया रहे। सब कोई है, चर्चा बतवा भिड़ रहा है। हे भगवान, अतना पन चर्चा बदनाम मैं नहीं सहूँ यार। दाई यार, वइसना, वइसना दादा हुए। चल। सब मिली भगत है यार। अगर दादा घर मोटे लपटे, हाँ। दादा के पछारे दे। अरे मर्यादा ना बिल्कुल ससुर की। अरे मैं कइसे तोला मारन देहूँ? चल। नर नारी की सेवा यार। कर ले सेवा। कर ले, त कहूँ। बैकुंठ धाम पाही तैं। तैं तो ना पाही। दादा! ए दादा! ए मम्मा! बिल्कुल अगर मोर देह लपटिस दादा, त मर्यादा न राखना। अरे मैं कइसे मारन देहूँ तोला? भले हाथ से न मार, लेकिन लात से मार दे दादा। बिल्कुल मर्यादा न राख, बिल्कुल मोर बात में रह। अरे मैं हाथ तक नहीं लगाता हूँ मैं तुला। हाँ। त कमार जो खोल रे, मैं सो लड़कन को सुना हूँ। दादा बाहर निकल। कौन लड़ैया असन जात देख रे। देखो, देख तैं। ए फुआ। नहीं यार। मोला नहीं सधे। ए मम्मा। वही कौन है? मम्मा, मम्मा लगे देख। ए फुआ, अभी निकला नहीं हा। ए फुआ। दादा बाहर निकल। उठ के तो देखता रे। दरवाजा तो खोलो। खोल तो रे ताई। दरवाजा खोल दादा। खोल डाल दरवाजा। बाहर निकल दादा। कौन राम सिंह है लगत हे? राम सिंह है। दादा चमर सिंह है, बाहर निकल। आंगन में तू निकल। निकल जो तेरे जरे जो कुछ आस बंद। ना रे, ते कौन आस लड़का है, आस ना रे, इतना रात की चिल्ला। बाहर तू, बाहर निकल दादा। हाँ, इतना रात की कौन लड़का? अरे यहाँ बताइए, निकल बाहर, जल्दी निकल, जल्दी निकल अभी। कौन आ चमर सिंह दाऊ? कैसे रे? बाहर निकल। दारू वारू पी है का? कैसे, कैसे आया बेटा? एक ठो लड़का आस जो रे, दिया बाती कस। हाउ। दिया बाती बाती दादा। कैसे खरसे खरस होता है रे? काहे ना होई गई तू ही? काहे ना होई गई रे? एक ठो लड़का जो आस रे। मैं गे रहूं दाई, गइया में लाऊं। त अइसने करे धन बच्ची के सेवा रता त दूध खाए मिली रे। हाउ। हाउ, लक्ष्मी के सेवा करे दूध खाए मिली। हाँ। हैं? वो काहे नहीं बता? ए, न दादा। आज मैं हन सुकल हन बिरजेसर के सामने का बोले हस तैं? खरगड़ाड़ में जब गे रहूं गइया में लावे। काहे मोर बहू चट्टू है, भड़ू है, मोर बहू भुट्टा बेचे, कोदो बेचे, मोर बेटा कुछ काम नहीं करे। देख, अंगारू आ कहे हो रे। नहीं जो बताया नहीं सन्ना रे। हम कब्बू नहीं बता। तो साचे ने मम्मा बता दे, मम्मा कौन के सामने कौन दर कुछ की बेची हमारे? तोर का ससुर आए जो हाथ लगावे क्या हो? अच्छा, हमारी इज्जत कायदा नहीं रख सके तो मैं ससुर की इज्जत कायदा रख। तोर ससुर आ जो कहे ढाका कसार आवे क्या? हाँ ना, तलक तोला का कायदा नहीं क्या तोला? कायदा नहीं है, हैं? इज्जत से बात कर। हाँ, तोर ससुर के मामा या तोर सास के फुआ मई, तोला कायदा माने। नहीं देखा के। अच्छा, तुम इज्जत कायदा नहीं रख सका? नहीं रख सका। जब हमें चट्टू भड़ू कहा था, जब ये राजश्री खाए का के, राजश्री कब खाए मोर घर वाले? हैं? खा हे, खा हे, बता, कब खाए? सब मारे दिन खा हे। धरे राजश्री अउ डेंगर में पोकल, पोकल खाए। काहे बता? नहीं खाया पोकल, पोकल। नहीं खाया। भली चप्पल, चप्पल खा रहा है, पोकल, पोकल नहीं खाया है। खा हे। मोर घरवाली से बता दे। बता दे, वो दिन सोमवार दिन कहाँ के रहन, नर्मदा में नहाए खना रे। हाँ। त तई तो नर्मदा से झांकस। हाँ। ये तो बहू के चर्चा कच्छु नहीं बता, कौन रहे, सुकल ये रहे, मिलस ये रहे, लाल बत्ती रहे। हाँ। त कैसे तोर बेटा बहू कैसन पेज भाजी देथे? ऐसे मैं कहूँ, ठीक है, देथे। नहीं कहा दादा। नहीं कहा है ऐसे बात। कैसे आते खरसे खरसे बहू के चढ़उनी होत हस ना रे? चढ़उनी में आ पर गए हो। हाँ ने। हैं? बहू के चढ़उनी में आए। तैयार कहे हस, देखा। हेड पानी के रहता नहीं, एकदम कुछ काम रहा है। बहू मैं, ये बहू को नहीं करन, वो बियाह पढ़े लिखे, पढ़े लिखे। काहे तो कर दे रहा। आप कैसे बहू के चाल कर रहे, कब फूलो करता? अरे तो जोन बात है, तो घर की बात ला घरे में जो रहन दे, तो काहे के नाम बता? काहे के नाम दूसरा घर में होता रहा? कैसे जो बताया ना? तोर भाई, सास आठ अकेले के रहा। दादी, यहाँ आंगन में आके बात करा। हाँ, नहीं देखा के। तोर कहाँ, काहे के नहीं आए? दादा, ये दादा रे, ये बहू है, ये तो मजा आ रहे, मेरे को ढाका कथा आवत है। तो हाथ लगा दे, इस देख, तो कत्तन कर रहे हैं, तो करी तना। अब काहे कर रखा, छाती पाई गई मोर। छाती पाई गे त अइसने लोस रही। इल्लो नहीं कर पेट के नहीं बताओ तमाशा। हाँ, नहीं देख सके। तै बहुआ अस बहुरा अस रह देता ना। बहुआ अस बहुरा अस रह। हाँ। और मोर बेटा कस रह। हाँ। नहीं, हमार बेटा हे त कई बहू हे? कई बता तै। एक माइक दे दे, माइक दे दे, एक माइक दे दे। हाँ, तै होशियार तै छे मार। बहुरा अस बहुरा हे तै। ए, हाँ, पकड़ दादा। दे रे गोड़ के जूता आज रे, छोड़ दे रे चमरू। चमरू। छोड़ वो बहू का। हाँ, नहीं देख, आज बहू के चढ़उल में तै पर के हम हाथ लगा दे, दाई दादा तोर। हाँ। हैं, तोर मैं दाई दादा, दे तोर कहाँ रे, वो ही है। हाँ, हम इतने गली खोरी करत हे। तोर हम देवते आन रे, बाप महतारी रे। इतना बड़ जांगर बना दे बेटा। हैं? हाँ रे। हाँ, कहाँ खाना पीना जोर जोर के चाही। कैसे तुम फुर्रवाया, कैसे करन, अउ सगले मउहा तंदुआ खवायन। हाँ, अब बेच, ये वही बात नहीं है, हम ही चाही बांटा। काइन के बांटा दे, इतना बड़ लेंटर कसा दा, हम ता तोरा ही नाने द्वारे। हाँ। हऊ। ये है, कैसे? कैसे? लाने रे बहुआ या। यही लाने हम कमाया है रे बहू। कहे, कहे दादा, चार पांच बैठे। जाय नहीं लाने आस रे मैया लाने हम बहू का। वो है, मैं मोर नाने रे कहा थे, जा दादा रे, जा। हाँ, हाँ। जा। तोरे लाने एकर मोर लाने रे बहुआ, पहले तो महीने गए हो रे। ते काहे बता तो से ने, मैं मम्मा के साथ रहूं। तो अभी कहे दादा, मोर नाने कहे, कहे सब। अरे तो मैं पहले बातचीत हाँ, कहे हम बात में कह दे, कहे हम कह दे। हाँ, बात में तो कहे, अरे महिक बात करे हो तो लाने हो, तोर लाने बहू रे। रख सकत हस। हाँ, रख सकत हस। अब घर में रही तेरे बहुआ। रख सकत हस। अब बहू तैयार है तो काहे नहीं? कैसे रे? कैसे रे? अब बहू कस के राखूं मैं रे, कहीं राखे अगर घर में रही है। अउ राखी त राख ले वहाँ रे। हाँ, त कनुआ। मैं त कहूँ, कहूँ रही हूँ। तोर मन। हाँ। अब तोर है राख की जवाबदारी। अब मैं दोष नहीं करी। हाँ, हाँ। राख सकत दादा। अरे, पहले मोरे तो नाम पता है रे, अरे बातचीत पहले। हाँ, पहले कहा दारू धर के। हाँ, दारू धर के दारू। अरे बात फंसा रहा तुम। हाँ। लेकिन दादा स्पष्ट कैसे बोल सकत है कि मोर अखर नहीं। हाँ, हाँ, बोल सकत हूँ। बहुत तैयारी हुई तो का कर सकत है ना रे? हाँ, हाँ। अरे मोहिन, पहले तो महीने बात कर रहे हैं। बात तो हम दोनों झन दोनों झन का है ना? हाँ। दारू पिया हम समझी, समझी, हम खा, खा, खा। हाँ, मोर, मोर। ऐसे नहीं बोल सकत दादा। हम ही चाही बंटवारा दादा। किस करो, मारो जो भी फैसले करना। मारे पीटे में नहीं बने भैया। मारे पीटे में नहीं बने। हम ही चाही बांटा दादा। काहे के बांटा नहीं तो मेरे? खेत बारी, सोना चांदी, घर दुआर के सब चीज के बांटा चाही। घर के बांटा? आओ। कोरी ओरी ला नहीं है। कोरी का मतलब नहीं है। हम ही चाही बंटवारा। ए दादा, हम ही चाही बांटा दादा। कैसे करो, हाथ से मारो जो डंडा से। अभी तो रहन दे, बांटा से मांगी सब। मोर अंदर ही तक मोर कहाँ घुसिया गई। का करे, वैसे तोर बेटा है चढ़ौनी में। बहू के चढ़ौनी में। हाँ, बहू के चढ़ौनी में इतना ऐसे तैसे करे, सेट करके मैच कर रहे हैं। जल्दी मांग आते, जाने नहीं, मैं नहीं जाने। ये बहू का नहीं करन दिया, नहीं करन कहा था, नहीं, पढ़े लिखे, पढ़े लिखे। तो देख खाई जो काम करे रही, जाए के देखन तक इतना देखिया। हैं? अच्छा लड़ावत है, दाई। अरे सीट तो पक्का ही। बचे कि नहीं ना रे? सुन तू, ये दाई दादा का अच्छा चढ़ाई के लड़ावत हो, कट मार जाए, अपन तैर नहीं। जी हाँ बेटा, हमार सराप लगी बेटा, तब पार ना पहे। हाँ। असल सास ससुरन के कच्चू सराप नहीं लगा। नहीं, नहीं, बता, नहीं लगी। नहीं लगे। लगी रे, लगी। कब नहीं लगी? अब नहीं लगी। लगी तो मैं छुटा लूँ मैं। नहीं छुटा सकस, काहे बता थक तई? हमें चाही बंटवारा, काहे के बांट ले? वो बारी में एक कटहर है, कटहर के बांट। वो बारी में से कटहर है दादा और दाई, बाकी बांटा चाही। पेड़ पत्ता तुम्हार, फरू फरू हमार। हाँ, सेवा हम करी, अपन पेड़ पौधा लगाई, अब खा बेटा तुम, और होशियार हम। काहे के बांट ले? वाह, खेत से हुआ एक ठो नहीं, वो डोली। वाह, भैंस के पहले बांटा चाही। हाँ, भैंस के। वो मूड़ कने तुम्हार, दूध कने हमार। हाँ। सेवा करी हम, दूध खाए हैं। हाँ, चारा चराई हम। और कहे तो गोबर खा। हाँ, कहे तो खा। अरे वो डोली के साथ में आता है। अउ भाई, वा, डोली ने, मैं तो भे भे होत हूँ। डोलियर के पाड़ा चाहिए। बड़े बहरा का है ना? हाँ, अर्रा मर्रा तुम्हार, बीच खेत हमार। अरे नहीं बेटा, तो कैसे हमार बंधिया मोंघा धरे हरे, अरे मार सब हम धरे हन। हम सियान आदमी के जियत भर तो खांदा रे, फिर तुम्हारे जो आ रे। नहीं दादा। हाँ। हाँ? लड़का रे वहाँ। लड़का यार, लड़का कर ले, नहीं हो अभी। ऐसा लड़का कोई कना दे, हमेच खदे। हाँ। वो घर में जाही बांटा दादा। गंदा कर दे, वो अभी दे छम बांटा। वो घर को बांटा जाही। घर का कैसे बांटे रे? भितरोट परछी हमार, डहरी डहरी तुम्हार। हाँ, बना हो कुत्ता बिलिया। यहाँ डहरी में बैठ रही आई। ठीक है, ले ले बेटा, ले ले, सब चीज के बांटा दे दे। हाँ, ले जाओ। ले ले, ले ले, सब चीज के बांटा। अच्छा, बर्तन तो दे दादा, खाए पिए के ना। दे दे, दे दे, गुड्डू पापा दे दे, दे दे। वाह, दे दे, नान। अरे, लान के दे दादा। मोबाइल को पकड़ो। हाँ, वो, इधर, हाँ, वो कहाँ? जल्दी लान के दे दादा। दे दे, वो डिस्पोजल। जल्दी लान के दे दादा। ले है। एक तबेला है, टटिया। फेंक के दे, दूर ले। तो तुम्हार तने कहा हाथ मत कढ़ाई की दीदी, अब कहीं खाने फेंक के दे था। अरे देख कोरी, गेहूं, वही वह कथा लई ले, ले। अरे है। इतना ही दे रे। नहीं, ज्यादा। और अखाट जूता ले आ। दो जूता। वाह, बहुत मारा है जूता। एक ठे जूता में काम चलही। हाँ, चल जाई। बांटा है जूता। एक एक जूता। हाँ, ठीक है, हम भी मंजूर हन। अपन पोसाहन आर पोसाहन, सरू तक मम्मी। हाँ, हाँ। यहाँ आ। या है तो लोहरी। या, या, ये ना, बाइक ले जा। पहले क्या है रे? बाइक ले जो, माया, माया, कैसे अब? देख, बाइक ले। तै दयान, ये लोहरी आय, मैं जठरी आंव। दे, सुना, अपन से अलगे होइन। बता दे लोहरी का काहे ताहे ता। माइक कौन आता है? माइक। बता दे लोहरी का ठिकाना लगा, इंग्लिश लगाए, बता दे जरे। अब मुझ का तू माया करत, वक्त माया नहीं करत। बता दे सुख दुख के बात। हमार से बुराई होई गे त लोहरी के लान लइस। अच्छा करिस। हाँ। एक काम करी, दाई दादर से फौने अलगे बांटा होई गे। एक काम करी, हाथ गोड़ अपन के निखरई त अपन के तो केरा ल फाका मिर्चा टोरे, मिर्चा मिर्चा होई गे। सलाह है तो सब है भाई। नहीं, उतना दहेज दे रहे नहीं। हाँ, सलाह है तो सब है, लेकिन उतना दहेज रहा गघरा रे। हम मोर मइके वाले कर कछु नहीं दे, नहीं देखस, काहीं नहीं देने, एक जूता न देने। 26 नंग गघरा रहा है। हाँ। और रानी पर रहे तो सब भर लाया वो सब। ता, यो सब तेरा रे। रानी पर रहे तो बैठ बैठ सबका खवाए जाए। या सूटकेस दे रहे कितना, 40 ठो रहे। हाँ, 40। 40 में से दो ठो वापस कर रहा है, एक ठो गोई के, एक ठो सखी के। हाँ। 40 में से दो ठो घट गए, त कितना, 93 न बचे। हाँ, कहाँ गए उतना, कहाँ नहीं। और वो एक ठो मुसवा कतर रहा है। हाँ, तो चाचा मास्टर है। हाँ, मास्टर जी। वो सोफा सेट दे रहे हैं, गद्दा पल्ली है। हाँ। वो सोफा सेट का दाई या दादा टोर डारे, कैसे करें, कैसे नहीं? वही टांगे हैं वहाँ कहीं। वहाँ के गठन में टांगे। टूट गई तो कैसे करी ना रे? अब टूटी क्यों टाइम? ओ, नहीं, टूट गया। बंटास की ज्यादा ही रहा था। ऐसे। तुम्हार दादा टूर रही रे। अकादे तो दाई की ना, मुंह में सोहर में आगे चला गया। या, नहीं सुना। तुम्हार दादा बहुत ही विराज तो छोटे। एक काम करी, चली, मैं सब्जी तोड़ के लाऊं ना। ऐसे? ते चावल बनाए राखी। हाँ, मैं खाना बना के रखता हूँ, ते सब्जी तोड़ के ले आन बिना। ये दाई, काय नहीं बेटा। मैं ये कटहर तोड़े सब्जी बनाता नहीं, काहे तुम्हरे बहुत दबाए। ये चावल बना रखू, काहे जान देता रख, जाता दाई। के देख कौन आया? दादा। हमका तो उठ जो तैं देख रे, जरेली को आस बन गई। ए, कैसो भर नाव ना धरे मोही। नहीं देख। अब देखा बैठलास लौरी कहाँ तो तू दूसर मानो आवत। दादा दुआर से हट जाता, दादा डहरी से। नहीं हटन, भगा दे। नहीं हटन तो भगा वहाँ। दाग तनक रे। भग रे। हमारी ये बांटा मिल गा है, हम काय करें? तुम्हरे बहू कहाँ है? सब तोड़ के लाने से कहता हुआ है, दादा जान दे। वो बहुत सखा। अरे निकलन दे दादा। बांटा माना, बांटा, बांटा। जा, अरे, अरे सौरी दाई। धर ले तो सौरी। ये बांटा वारे बड़ा आही। बांटा माने बांटा। नहीं निकल। जमाने को होता है दाई दादा। नहीं निकलन दे यार, कुत्ता खान कुटियन में। वो, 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 वो। ना हुआ। तने हाथ कस नहीं बांटा मांगना है। मैं बांटा ले हूँ, भीतर भीतर मैं ले हूँ, डहरी डहरी कहूँ नहीं दे दे हूँ। बात का पकड़ लेना हो। सही बात है ना। तो असल में अपनी जिंदगी कैसी कटी है, तैसे बताओ। एक काम करी। हाँ। हेने बटुआ ने मैं रांधी ने। हाँ। हेने मैं बाहर जाब, हेने मैं खाना बनाब, का करब? अउ दे दे भाई सरकी दे दे। तुम्हार कने के जूरा तंगूड़ी करके दे दे। भर, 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 चुर गए, वो कब बन गया, तू आए। ए, इकट्ठे कर खिचड़ी बनाई, नहीं, नहीं, नहीं बनावन दे सब्जी ता। हाँ। नॉन हर बिहार के, ए, इकट्ठे। वो देख, वो जूठा खाए के मारे तो खाए, अलगे खाए। ऐसे तो अलग माया, वो तो उतना हमार माया मोह है त खात हन। तुम्हारे भर माया मोह ना रहे, हमारा रहे ना रे। हम जूठा नहीं खाया। अकर हमार माया मोह उतर गई ना रे। कपूत रह रहा है, खराब है, का करी? जियत हा। जियत हा। भाई के मारे तो अलग भाई ने। भाई के मारे तो नाती नौरन का अलग छाड़े हैं। छोड़े हैं। वो के जूठा खा। आ देख, वाह की वाह। मोर जूठ तै कपूत, तोर जूठ, मोर जूठ तै खा ले, तोर ना खाओ ना रे। अब दिन जो खा रहा, सिर्फ मार के दिन। नाती भगत। या, नहीं सुनस। कहना। या, निकलन नहीं दे यार, कछु तै दिमाग लगाना। यार, त मैं कहीं दिमाग लगा। अरे, लड़कियन के पास लड़कन से बहुत दिमाग रथे। नहीं तो जानत हस तो। हाँ, क्षण भर में ठग देथे, मैं ठग रहे हूँ। हाँ। ठगान खा रहे हूँ। सही। हाँ, तै कछु दिमाग लगाना। देख, डहरी ऐसे चोट नहीं करी, कौन एक काम कर, जाने। हाँ। यहाँ च में नहीं करी। सांप और बिच्छी रहे तो तोर दाई दादा डरा। हाँ, सांप और बिच्छी के नाम से मोर दाई दादा पदरक का भक्त है। बिच्छी मामा, बिच्छी, बिच्छी बाई, बिच्छी कहाँ, ओही च मौका। मौसम में भागा, भागा। हाँ। देख, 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 कौन होत भगी। देख। बिच्छी मामा, बिच्छी, बिच्छी भाई, बिच्छी, बिच्छी। कहाँ है बिच्छी? देख तो करे। क्या है बिच्छी फुआ, बिच्छी फुआ? तोर दाई आज फुआ आ रही। अरे, ये भाई फुआ, फुआ लगे। ऐसा बात ना करिए, तो